अस्सलाम वालेकुम साथियों, सुबह खैर, सुबह सलाम। जी एसन जी लतीफ़ इस्म दर्दी सुबह जो असां डेली जी रूटीन वांगुरु ई वञूं था कम ते। परदेस आहे सुबुह जो हर कंहिंखे निकिरणो आहे। जीअं जीअं सिज निकिरे तीअं हर परदेसी पंहिंजे कम ते निकिरे। हिते जो सुबुह जी ज़बरदस्त मौसम, सदा बहार। असांजो शहर में अॼु कमु आहे आबू धाबी सिटीअ में। गाड़ी बीठी आहे। मूंसां गॾु आहिनि दोस्तो असदुल्ला भुट्टो ऐं निज़ाम भुट्टो, मुंहिंजा सोट आहिनि। असां वञूं था आबू धाबी सिटी कम ते। ऐं मां तव्हांजे हर व्लॉग में ॾेखारींदो आहियां त असां सुबुह जो सवेर उथियासीं ऐं वञूं था असां कम ते। छो जो हर परदेसीअ जी रूटीन हूंदी आहे, सिर्फ़ु मुंहिंजी न। घर खां निकिरंदो, गाॾीअ में वेहंदो ऐं पंहिंजी मंज़िल पंहिंजे कम ते लाज़िम पहुचंदो। को ऑफिस वेंदो, को साइड कम ते वेंदो। ईअं ई सफ़रु रवां दवां पियो जान जो हले थो। असां ईअं न आहियूं त बाबे पैसनि ते घुमणु वञूं काॾे ऐं उते तव्हांखे नयूं नयूं लोकेशन ऐं नओं सिस्टम ॾेखारे सघूं। बाक़ी जेकी रियल ज़िंदगी आहे परदेस जी, उहा तव्हांखे असां ॾेखारींदा आहियूं। सुबुह सवेर उथणु, 6 बजे धारा 7 बजे ताईं निकिरणु कम ते। बिल्डिंग ते पहुची करे वरी पंहिंजो कमु कंदा आहियूं। कैमरा यूज़ घणी न थींदी आहे, किथे किथे जॻह मिली वेंदी आहे त उहा मां फुल तव्हांखे वीडियो रिकॉर्ड करे ॾेखारींदो आहियां। जीअं डिपी ड्रेसिंग थी वई या अहिड़ो, जीअं लाइट असां फास्टिंग में लॻाईसीं उहा मुकमल तव्हांखे ॾेखारीसीं। तीअं ई कुझु अहिड़ो कमु हूंदो आहे जेको रिकॉर्ड नथा करे सघूं। तार ॻोल्हण थी वई, फॉल्ट ॻोल्हण थी वियो, असां पाण डिस्टर्ब हूंदा आहियूं। सो हिन में कैमरा केरु पकिड़े ऐं असांखे ख़बर ई न हूंदी आहे त हाणे छा कंदासीं। सो हिन बिल्डिंग में असांजो कुझु फॉल्ट आहे जेको गुम थियल आहे। छो पुराणी बिल्डिंग में कमु थियल आहे पुराणो, हुन में रिपेयरिंग कई आहे। असां पुराणियूं वायरियूं ॿियनि जूं विधियल आहिनि, हाणे ॻोल्हे असां उहे डिस्कनेक्ट कयूं था, पुराणा डिवाइस जेके लॻल आहिनि। सो हिन जे करे असांजो कमु आहे पुराणा डिवाइस ॻोल्हे डिस्कनेक्ट करणु, हुननि जूं तारूं कटे टेप करणु ऐं असांजो पंहिंजो लूप सिधो करणु। ऐं असां सम्झो पहुची विया आहियूं पंहिंजी बिल्डिंग, पंहिंजी एरिया में जिते असांजो कमु आहे। हीअ मस्जिद आहे जितां मां पाणी भरींदो आहियां। संगत भरींदासीं पाणी सुबुह जो अचियासीं, पहुचियासीं, लथासीं। हे मस्जिद में पाणीअ टांकियूं लॻल आहिनि। पाणी भरियूं त वरी पोइ हलूं, चांहि वठूं। चांहि घरों पीतीसीं। पाणी भरींदा आहियूं मिड़ई। हाणे त थधिड़ी मौसम लॻी पई आहे, एॾो पाणी नथो पीजे, थोरो थोरो मिड़ई। गर्मियुनि में सवायो पीजे थो पाणी। हाणे सॼे ॾींहं में 1 बोतल या 1.5 बोतल पीअंदा हुआसीं। तीन पानी कम। थोड़ा मीठा भी करो। चाय पियो, ज़िंदगी जियो। चाय पियूं ऐं पोइ कमु कयूं दोस्तो। हलूं कम खे वठूं। चाय सॼण तो सिवा ॾाढी ॾुखी पई गुज़रे।
बहार ही प्यारो तो बिना गुज़ारियां पियो। ये बहार ज़बरदस्त मौसम लगी पई आ। बरसात जो इम्कान आहे अबू धाबी में। असांजो कम आहे हेठि। दोस्तों मौसम के एंजॉय कयो। ज़िंदगी वरी ॿीहर न ईंदी। ज़िंदगी हिकु दफ़ो मिलंदी आहे, उनखे फुल एंजॉय कयो। टेंशन तेरे को मालूम क्या? नहीं है मालूम। सीढ़ी उठाओ काम करो, सीढ़ी उठाओ काम करो, दूसरी बात नहीं करो। चयोसीं त हे असां कटिंग करे अंदर ॻोल्हियूं था। एतिरे वायर हूंदी असांजी अंदाज़न फासलिंग थियल आहे। सो कटे करे ओपन करे पोइ तव्हांखे अंदर लाज़िम ॾेखारींदासीं। अंदर असां लिखियल आहिनि। ये हर फ्लोर में आहिनि। ये जिथे बिल्डिंग असां कमु कयूं था इहा 16 फ्लोर बिल्डिंग आहे। 16 फ्लोर बिल्डिंग आहे ऐं बेसमेंट अथसि, मतिलबु ज़मीन खां 2 फ्लोर हेठि बि ठहियल आहे, जंहिंमें पार्किंग आहे। ओतिरे बि असांजो कमु हुयो। हाणे हे असां कटिंग करे मथे चढ़ी आयासीं। ओ इहो डिवाइस लॻल आहे फायर जो, हिनखे असां डिस्कनेक्ट कंदासीं। हिनखे ख़तमु करिणो आहे। हाणे इहे लिकियल आहिनि अंदरि। इहे 10, 15, 20, 25 साल पुराणो कमु थियल आहे। अलाए कंहिं कयो आहे। हिनखे बंदि करे छॾियो अथऊं, अंदरि ढके छॾियो अथऊं। हिननि ई तारनि मां असां कमु वठंदासीं पंहिंजो। हिननि खे कटे करे सिधो कंदासीं। असां जेके हेठि सिमोक लॻाया आहिनि रूमनि में, कॉरिडोर गिटनि में, लेफ्ट एरिया वटि, उहे नथा हलनि। उहे इन जे करे नथा हलनि त हे पुराणो सिस्टम लॻल आहे, इन जे करे हे ख़राबु थी विया आहिनि, पुराणा आहिनि। इन करे हिनखे डिस्कनेक्ट करे हिनखे जोड़ करे टेप करे छॾींदासीं त असांखे पंहिंजो वायर जो लूप सिधो मिलंदो। सो इहो सॼो ॾींहुं असांजो कमु आहे। जिथे ॻोल्हींदासीं उनखे कटे करे सिधो कंदासीं। इहो ई असांजो कमु आहे। बाक़ी रड़ियूं करे तव्हांखे छा ॿुधायूं दोस्तो तव्हांखे असां छा ॿुधायूं, कहिड़ो कमु आहे असांजो। दोस्तो ईअं ॿुधायूं तव्हांखे। दोस्तो असां आया आहियूं होटल ते मानी खाइण। दोस्तो असां आया आहियूं हेॾे रुलण। सो तार खे ॿाहिरि कढी आहे। हाणे तार खे हिनखे जॉइंट करे वरी मथे टंगे छॾिणो आहे। सो तव्हां ॿुधायो तव्हांखे कीअं व्लॉग खपनि। रड़ियूं करे ॻाल्हायो न। दोस्तो असां हाणे कमु कयूं था फलाणो, असां बिजलीअ जो कमु कयूं था। दोस्तो तव्हां पढ़ियल लिखियल बि ॿाहिरि मुल्क निकिरी अचो ऐं जॉब हासिलु कयो। हिननि बिल्डिंगनि में रहण जे लाइ माण्हू 4-4, 5-5 हज़ार दिरहम भरनि था। त तव्हां अंदाज़ो लॻायो 2600 रुपए जो 2 लख थींदा पाकिस्तानी। सम्झ 3-4 लख रुपया सिर्फ़ु रेंट भरनि था। त उन्हनि जी सैलरी बि त एतिरी हूंदी न। जेके अकाउंटर आहिनि पाकिस्तान में, सिंध में, या पढ़ियल लिखियल जिते माण्हू जॉब कनि था कंपनियुनि में, उहे कंपनियुनि खां बहितर आहे जेको तव्हां कराचीअ में या ॿिए हंधि किथे जॉब कयो था। तव्हांजी उहा कंटिन्यू जॉब हलंदी रहे ऐं तव्हां विज़िट जे लाइ दुबई अचो ऐं हेतिरे पंहिंजी नौकिरी जॉब तलाश कयो। मां त सम्झां थो तव्हांखे बहितर नौकिरी जॾहिं मिली वेंदी। सिर्फ़ु मज़ूर तबिको ई दुबई या ॿाहिरि मुल्क कमाइण न वञे। जेके पढ़ियल लिखियल आहिनि उन्हनि खे बि पाकिस्तान खां बहितर हितड़े सैलरी जे हिसाब सां ड्यूटी मिली सघे थी, नौकिरी मिली सघे थी। सो बराए महिरबानी पढ़ियल लिखियल बि हेॾे अची ऐं जॉब करे ऐं चांहि बि पीए। चांहि सभु पीओ, कमु न कयो चांहि लाज़िम पीओ। कयोसीं ख़त्म संगत। ऐं हाणे असांजी आहे मोकिलाणी। असां हलूं था घर। जैसे कि हम जा रहे हैं अभी घर। गाड़ी तैयार है, गाड़ी को लेके जाएंगे लेफ्ट से।
बटन दबाया है, लिफ्ट आने वाली है। हाँ तो दोस्तों असां घर अची वियासीं। घर खां पोइ असां आयासीं बर्तन धोतासीं, धोई करे मार्केट में सामान वठी आया। सभला घटो साहब हुन वारो हुयो त नाचो नाच त वठी आया सामान। त हाणे था बिरयानी सां गॾु मूंखे पीआरियूं चांहि। तव्हांखे चांहि पीआरी चांहि पीआरो तव्हांजो कमु कयूं था। पोइ असांखे कयो इहो कमु, असांखे पीआरी चांहि। मां चयोमांसि असां तव्हांजो कमु कयूं था, उन खां पोइ कई बिरयानी। सामान कटे करे खणी आयासीं। बसरनि खे ॻारे करे विधो टमाटो ॻारे इहा बि ज़बरदस्त करे विधी मुर्गी बिरयानी करे खणी आयासीं असां अंदरि। ज़बरदस्त इहा बि सो असां पोइ सभिनी सॼी संगत वेही करे असां खाधीसीं बिरयानी, राति जी बिरयानी। सॼो ॾींहुं कमु कयोसीं, उन खां पोइ आयासीं घर। बिरयानी करे संगत खे खाराईसीं। हीअ असांजो महिमान आयल आहे जेको बोतल थो विराए, हफ़ीज़ भट्टी साहब। असां सां गॾु आहे नईम, सादिक पंजाबी, असदुल्ला भट्टो। सो पोइ खाधीसीं असां बिरयानी ज़बरदस्त। तव्हांखे कीअं लॻी दोस्तो? ॾिसण में कीअं थी लॻेव? भली आहे न? मां पचाई आहियां, मत न मञो। पाकिस्तान में अचे बिरयानी रेड़ी हणी खपाइजे। कीअं संगत बिरयानी इहो खपाइजे पाकिस्तान में त इहो कमाई कंदी या ईअं न कंदी? थोरो ॿुधायो, थोरो ईअं हाल आहे। सो बिरयानी खां पोइ असां निकिरी वियासीं ॿाहिरि चांहि पीअण जे लाइ गुड बर्गर रेस्टोरेंट ते। सो इन सां गॾु तव्हांखां वठंदा इजाज़त। वरी मिलंदासीं हिकु ॿिए व्लॉग में। तेसिताईं आफ्ताब सिंधी व्लॉग खे लाज़िम सब्सक्राइब करे छॾियो। वॾी महिरबानी सभिनी सॼणनि जी। असां सां गॾु आहे नईम चना साहब। वरी मिलंदासीं हिकु ॿिए व्लॉग में। जी।